एकदम नई कंपोजिशन है, समय लड़का को लगावत हूँ। कैसे मास्टर 2-4 दिन के बाद देखे कितना बढ़िया प्यार में भाव लिखल गल। का चाही एगो गाना चलल रहल कि सोनरा के सगरी दुकान लेबू का, बोला हमार बुचिया परान लेबू का, बोला हमार सुदिया परान लेबू का। ओके तोड़ देहलन कुल, तोड़ के का लिखलन अरे मल्लिका नाई हो, मल्लिका नाई हो, बाबा लेवे तो बिछा। बोला बोला ए सोना, बोला सोना, अरे मल्लिका ₹1000 का पुरस्कार बीच में ये प्यारेलाल कवि हैं, इनका जादू क्या कहना, जितना कहूं कम। एक जादू देखिए, हीरो हीरोइन के बीच में फिलावल गल है, कितना बढ़िया लिखले हूं। त्यागी जी देखिए, आनंद छोड़ के मत जाइए, आनंद को लीजिए, इसको ग्रहण करिए आनंद को। कैसे सिहरे बदन राजा, सिहरे बदन राजा, बिगड़त मन राजा रतिया। छागल छम छम कर, खान खान कर, सिहरे बदन राजा, बिगड़त मन राजा रतिया के। छागल छम छम कर, चूड़ी खन खन कर, हथिया के। अरे कहीं तो भाई राउर गोड़ली ना, अरे कहीं तो भाई राउर गोड़ली।
गुरुजी शिल्पी राज गौले ही ना और डुएट में के बा परवेश भैया। ए गीत के हमारे गुरुजी माननीय प्यारे लाल कवि जी लिखलन। परवेश भैया दिनेश लाल निरहुआ जी के छोटे भाई और शिल्पी राज की आवाज में आप लोग यूट्यूब पर सुनल गए। कोनो लड़का नाच के दीवाना रहल, नाच के दीवाना रहल कि लवंडन के दीवाना। ये तो हमके वहां तक पहुंचना बा, हमर नेटवर्क ना काम करत हो। नाच का दीवाना लड़का 3 दिन बहिन बीतल रहल किथुआ से शादी के भइले 3 दिन, तबले लड़का उठ के सेज पर से कूद के बाहरे जाए लगल। वाह दुल्हनिया जाए के कलैया पकड़लस, खलस कोई रतिया का तोके कौन बीमारी पकड़ ले बा। तब वो लड़का बतावत बा, का बतौले बा तुक बाजा बाजे लायल गोर कलई का नाचेला। तुक बाजा बाजे लायल गोर कलई का नाचेला। हम नाच देखे जाई ओहिरे आगी रानवा, हम नाच देखे जाई ओहिरे आगी रानवा, हम के हो जाला हाजीपुरवा के हो जाला पटना। के हो जाला हाजीपुरवा के हो जाला पटना यार के हो जाला बोलो बोलो के हो जाला काला काता हनो कालिया के हो जाला ना काला काता हनो काला काता हनो कालिया के हो जाला ससुरु जाला हाजीपुरवा भसरु जाला पटना। ससुरु जाला हाजीपुरवा भसरु जाला पटना। बलुआ जाला परिया जाला काला काता वालो कालिया बलुआ जाला काला काता वालो बारे बेचन गुरु का कोई गाई लचारी का कोई गाई पचरा। आज भी चाहे कितनो यूट्यूब का जमाना रहे, यही नवरात्र के महीना में जितना गीत स्वर्गीय बेचन गुरु का बज जाला, पचरा उतना कोई गवैया का बजत नहीं। अपना ही सवाल जवाब करके गाय ले का गो मास्टर साहब। के हो भेजे साया साड़ी के हो भेजे कंगना, के हो भेजे साया साड़ी के हो भेजे कंगना, के हो भेजे कंगना, के हो भेजे साया साड़ी के हो भेजे कंगना यार के हो भेजे
ससुरु भेजे साया साड़ी भसरू भेजे कंगना ससुरु भेजे साया साड़ी भसरू भेजे कंगना बलुआ भेजे हाय करियावा भेजे दोनों जो बना के ढकना बलवा भेजना आई ई क्षण भर का आनंद बा। अब बड़ी उम्मीद लगा कि आप लोग बैठल हुआ कि बिरहा